गाइस अस्सलाम वालेकुम, वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। अगर तुम मुझे चैनल सब्सक्राइब नहीं किया तो भाई जल्दी जल्दी मैंने सब्सक्राइब किया एंड डोंट फॉरगेट टू हिट द बेल आइकन। तो मैं नमाज़ पढ़ी चुकी आहियां ऐं हींअर जेको आहे त पाण वञूं था हिकिड़ो इवेंट आहे, सॼो कुझु तव्हांखे अॻिते हली करे ॾेखारियां थी। सो फ़िलहाल जेको आहे पाण तयारी थी कयां त मूं सोचियो जेको अॼु जी रूटीन आहे तव्हां सां सभु शेयर कई वञे। सो एनीवेज़ हींअर मां तयारु पई थियां, उते साबरी ब्रदर्स अचण वारा आहिनि जेकी मुंहिंजा फेवरेट आहिनि, मतिलबु ॾाढो मज़ो अचण वारो। एनीवेज़ उते हलूं था, ॾिसूं था, तव्हांखे सॼो कुझु ॿुधायां थी त छा जो इवेंट आहे ऐं छा रिप्रेज़ेंट कंदा ऐं असांखे इन्विटेशन आहे एज़ अ ब्लॉगर्स। सो बस हलूं था ऐं आउटफिट भी तव्हांखे उते वञी ॾेखारियां थी। सो लेट्स गो। अच्छा गाइस, त फाइनली आई एम डन विथ माई मेकअप एंड आउटफिट। सो हाणे जेको आहे त मां वेंदसि पंहिंजी दोस्त जे घर, उतां पोइ असां सभु गॾु थी करे वेंदासीं इवेंट ते। गाइस, त मां पंहिंजी दोस्त जी घर तक़रीबन अची वई आहियां ऐं मूंखे ख़बर आहे त हू हीअं तयारु न हूंदी ऐं मां कैमरा जे साम्हूं कंदीमांसि न, चवंदी हा बसि मां रेडी आहियां, तव्हांखे ख़बर पइजी वई हूंदी इहो कहिड़ो माण्हू आहे। एनीवेज़ मां किरी न पवां, सफ़ा हूंदा मथे वञा पोइ तव्हां सां वधीक मिलां थी, छो जो मूंखे लॻे थो मां किरी पवंदमि, छो त अॼु मूं पता हील्स तयारु आहे न। न मां तयारु न आहियां। ॾिसो चयोमांव न त मां वेंदमि न, मां पुछंदीमांसि तयारु आहे, चवंदी हा तयारु आहियां, पर हिनखे अॼु ख़बर आई त अॼु छा ईअं चए थी तॾहिं चयईं तयारु थी वेठी हिन खां अवल। हा शुक्र आहे, पहिरियों दफ़ो हीअ तयारु थी वेठी। न न सही आहे, इहा सुठी थी लॻे। हीअ हमेशह असां तयारु थींदा न पोइ ई थींदी अथव, त मतां माना मां तयारु हुजां ऐं हे न हुजनि त हलणो पवंदो। सही, थैंक यू हलण जे लाइ, थैंक यू। हलो भाई फाइनली असां वञूं था टड़ा। अल्लाह, मां हेयर सीरम लॻाए वेठी हुयमि। विसी वई, मां चवां ॾिसो बि कीअं चयो आहे त मां तयारु आहियां। मां तयारु आहियां पर है ई त सही न, पोइ त ख़शक न तव्हां जेसि ताईं हलो भला मां यूज़ करे वठां न हिन खां। हल सही आहे। फाइनली असां निकिरी चुका आहियूं इवेंट जे लाइ ऐं अॼु असांखे पूरा न मतिलबु हीअं वीडियो ठाहे था धिका था लॻनि, अलाए कहिड़ो रोड अची वियो आहे अचानक सां। एनीवेज़ हीअ स्नैप्स थी ठाहे लेकिन सुठी नथी अचनि असांजो, अलाए छो उहो स्नैप्स सही नथी अचनि। शायदि कवर ई करे हिनखे हमेशह चवंदी आहियां कवर न लॻाए, पर लॻाईंदी आहे असांजी वीडियो बि सुठी न ईंदी। ओॾे वञी करे ॾाढी सुठी ईंदियूं आहिनि। ॾिसो स्नैप्स गाइस पहुची वियासीं पंहिंजे वेन्यू ते। लेट्स गो। इन्फ्लुएंसर्स का ठप्पा लगा हुआ ही ठप्पा गाड़ी खड़ी है। दिखा दूँ ना? हाँ बस ठीक है भाई। भाई असांखे जो आहे न इन्फ्लुएंसर्स वाली सीट में वेहणो पवंदो। Oh my God. मुझे लगा था लेट हो गए, तो सही है कैसे या ये स्पॉन्सर्ड से क्यूटीज वाले ये आज आपके ऊपर है। आपके साथ क्या गोल्डन स्पॉन्सर है? इसमें स्पॉन्सर्ड है भाई, यहाँ पे जो है ना वो कुछ स्पॉन्सर्ड है, इन्फ्लुएंसर्स हैं, उसके अलावा बहुत सारे लोग हैं। एनीवेज हिम्मत जो है ना तो केर हले ना कोई चेयर मुझे हली वही पोइ तूं हलंदी आहे। मां वेठी आहियां। अई हा हिननि वेठी आहे, जेको इहा आयो न चंपा ई चंपा सही आहे भरे ईंदासीं। छा में बुक में भरे अचां? ग्लास में पाण बुक में पींदो यार। इवेंट शुरू थी चुको है लेकिन ये कैमरा पहिरियां बि असांखे नज़र ई नथा अचनि, केर तो कंपेयरिंग करे। एनीवेज तकरीबन सब अची विया मुझे सर बसजदा हुआ कभी तो ज़मीन से आने लगी सदा, तेरा दिल तो है सनम आशना, मुझे क्या मिलेगा नमाज में। सब नेशनल एंथम जो लाइ उथिया आहिनि।
सभिनी जी कैमरास खुली विया आहिनि नेशनल एंथम पियो थिए स्टार्ट अञा कोन्हे थियो जेसि ताईं थी वठे पोयां बि सभु तक़रीबन अची विया आहिनि थकिजी पिया सभु नेशनल एंथम स्टार्ट ई न थियो कुझु कुझु वेही रहिया आहिनि अॻियां वेही सरजमीन शाबान ईश्वरे हसीन शाबान कौन संतर मूंखे सॼो यादि आहे मूंखे बि यादि आहे पर हुनखे यादि न हुयो सभिनीनि जी कैमरास ऑन हुयूं ॾाढो माना एम्ब्रेस मूमेंट आहे न हुनजे लाइ माइक ते बि आहे सभिनीनि जो मतिलबु सही हुयो हुनजो ग़लति from Zebis, Hyderabad. ओ माय गॉड ज़ेबिस वाह अचु ताड़ी मिलाए We are honored to have fantastic life. यार उहो अकेली न आहे पर असल में जेको विच में वेंदो आहे हुन सां बॉन्डिंग घणी थी वेंदी आहे न तॾहिं मां सोबिया खे चवां पई त मूंसां गॾु वेह हाणे नथी वेह न We are about to have an engaging discussion on the startup culture, the role of technology, the challenges, and the way forward. It is undoubtedly to say that we are fortunate enough to have a diverse under the हिननि umbrella ॿिन्हिनि of जी कचहरी अलॻि थी हले होॾे अलॻि थी हले असां ॿिन्हिनि जी कचहरी अलॻि थी हले Game developer is a VR software engineer with multiple studios in Pakistan and abroad. I learned that documentation is बना रहे हो उसमें क्या क्या है कौन से लोग इन्वॉल्व होंगे इन सारी चीज़ों को डॉक्यूमेंट करने का एक बहुत पावर है इसमें नमक धनिया छा छोकिरी छा अथई क्या हुआ हिन में लेंस न पाए आई आहे छा पातल अथसि अखि में न कुझु वियो अथसि मां चयोमांसि लेंस ला अखि साफ़ कर पोइ हाँ हल्की रेड थियणु स्टार्ट थी अथई न त सही कर लाए छॾ विच में एरम फासिजी वई ॿई हिनखे पी बि नथी सघे न होॾे स्टार्ट लॻी पई आहे भई जेसि ताईं अञा तेरा बड़ी बहन का फर्ज निभाना पड़ता है ॾिसो न ॿई हथ में त पी बि नथी सघे हुनजे करे मेरा सवाल है कि यू टॉक अबाउट क्रिप्टो पाकिस्तान में इस ठीक है और दूसरा ये कि जब भी हम ब्लॉकचेन की बात करते हैं तो हम सिर्फ क्रिप्टो की बात क्यों करते हैं सब लोगों को पता है कि हमें जो है ना वो इंफॉर्मेशन मिलना चाहिए I agree with what you say, but it's not illegal. It's considered as unregulated. Right? So maybe after 5, 10 years, 20 years from now, it can get regulated. But personally, me, I've never worked in Pakistan. I just wanted to ask कि ऑनलाइन हम सब ने ऑनलाइन टीचिंग की थी ऑनलाइन लर्निंग की थी कोविड टाइम्स I just wanted to ask कि how you kept your students motivated क्योंकि इनको बहुत सारे मेरी स्टूडेंट्स हैं जो यहाँ नज़र आ रहे हैं इनको तो फिजिकल क्लासेस में मोटिवेट रखना बड़ा डिफिकल्ट हो जाता है हमारे लिए to keep them focused to keep them motivated so I just wanted to know how you people kept them in touch with them and how you people actually make them focus towards what you are teaching them online. आपके बच्चे घर पे मोबाइल से खेलते हैं all the time they know how to use the mobile they can explore and go into using the laptop and the tabs without any assistance the mother is busy in the kitchen लो थोड़ी देर मोबाइल ले लो तो ये गैजेट सेवी जनरेशन है ये बात तो प्रूव हो गई पीछे शोर कहाँ से आ रहा है मुझे तक समझ में नहीं आ रहा वैसे बैक बेंचर्स कर रहे हैं हम तो नहीं कर खाने की लग रही है सबको इसी वजह से यहाँ हाणे बाबा हीअं वेही पहले रही तो मैं आहे चाहूंगा ये जो पीछे सब बैठे हुए 5 मिनट आपके चाहिए सिर्फ ओनली 5 मिनट और इस 5 मिनट में अगर मेरी बात समझ ना आए तो आप आगे आने वाले स्पीकर्स को ना सुनिएगा ठीक है तो मुझे 5 मिनट पूरे दे दें ठीक है ये पीछे CMPS अची विया आहिनि हाणे ओ माशा
माशाल्लाह सिंधी रवायत गानो हलायो जीअं जिए सिंध वार जीअं सिंध टोपी अजरक वार जीअं असां ॾियूं म्यूज़िक पिया मिठड़ी ॿोली गली गली ऐं घर घर गूंजन सिंध अमर जा नारा नारा जीअं सिंध वार जीअं अच्छा, now we have a refreshment break. त बुफे सिस्टम लॻो आहे सो सभई जेको आहे त हींअर डिनर कंदा हलो भाई हलूं हलो त डिनर करूं था छा छा आहे मेन्यू में खुली वई आहे त छा छा हूंदो मेन्यू में खाली थी वियो भाई हाणे सभु खाली बि थी असां अञा पहुचूं था खाली थो थी वञे अरूज मेरे लिए भी ले लेगा लिटरली कोई मस वञी खणी आहे न त इहा बि न पई मिले त भई हिननि मां ड्रिंक खणी था छॾियो काॾे वियूं मुंहिंजी दोस्तूं सोबिया ड्रिंक खणो हली वेंदी ड्रिंक होया अचो ड्रिंक खणो हली वेंदी हा सेम कुझु बि थी थो सघे भई असांजो पर्सिस वग़ैरह होॾे पियूं आहिनि त असां कंहिंखे ॻोल्हींदा वठंदासीं फ़ोन बि हुन में आहे फ़ोन बि हुन में आहे भॼ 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 सही भेजा हाल कराए जाना टेस्ट करे फाइनली मुंहिंजी जॻह ते वेठी छो त हे अकेलो पाण खे फील थी करे मुंहिंजी दोस्त खे अलॻि थियो अथई ॾिसां एॾो गरम कोन्हनि छो त सवेल खपियो आहे मुद्दे में खुटिया न हुअसि या ब्रेसलेट मैं चाहती हूँ कि हैदराबाद की लड़कियाँ भी जरा आगे आए हाँ सही बात है भाई आगे जाए आगे कहाँ से आगे हो हम आगे बैठे हुए हैं चलो यहाँ पे वो आगे है ना लाइफ में आगे हो जाएंगे That was a startup, which 5 or 6 people made it, and all are young people. कोई हमने कोई पुराना कोई इस तरह का कोई बंदा कोई बहुत सीनियर बंदा हमने नहीं उठाया हमने all 6 young people who made this tracks और माशाल्लाह आज हम pivot इवेंट हले पियो ई बीच में यार इवेंट में अची वई हाणे हली वई वापसि शादी दिया कुमारी सिंगिंग कंदी हुनजो ॿुधंदासीं हुन ते झूमंदासीं पोइ तव्हांखे ॾेखारींदासीं कीअं झूमूं था बहुत तेज हो रहा है जाई भी वॾी भेण जो न फर्ज़ निभायो अथई थैंक यू सो मच रा सॉरी बोल देना जिंदगी में मेन कोर्स ते रश लगी पई आहे सफ़र जॻह ई कोन्हे खपे ॾियण थी सोबिया इरम ऐं मुंहिंजो आहे डिनर
भाई खायूं था न त लेट थी वेंदी असांखां कवाली थी वेंदी मिस यार एरे मूंखे न चिकन नाए खाइणो मां भला अॼु चांवर नथी खावां छो त मुंहिंजो नोज़ पिन सफ़ा ख़राबु थी वियो आहे तू अंदर आई से टिश्यू भी दिखा आई रेड एंड ना अंदर रेड डांटी हुई थी आई रेड लगी हुई हां हाणे असां चई सघूं था त हिकिड़े सुठो इवेंट ते असां वियासीं गाइस ईशा जी फोटोग्राफी थी दे सर अगर आप